लोक ऐ। जिन्ने साढ़े मंत्र न, 1 लक्ख मंत्र न साढ़े। उ'नें 1 लक्ख मंत्रें दे विच इक मंत्र गायत्री मंत्र ऐ, जेह्ड़ा सारें कोला सौखा सखल्ला ऐ। पर सारे चौनें वेदें दे विच, शास्त्रें च गायत्री मंत्र दा बड़ा म्हात्म ऐ। कदें ध्रोइयै सोचो भी आखे दा केह् ऐ उस मंत्रा च, केह्ड़ी गल्ल कीती जेह्दे कारण ओह्दा म्हात्म ऐ। तुसें गायत्री मंत्र दा अर्थ औंदा गै होना। में ओह्दा अर्थ निं सनाना, में ते छड़ी गल्ल सना दा। गायत्री मंत्र दे विच इक बोल औंदा, आखरी बोल, उस्सै बोलै दी बदौलत मंत्रा दी कीमत ऐ। धियो यो नः प्रचोदयात्। एह्दा केह् अर्थ होआ? भगवान, साढ़ी बुद्ध जेह्ड़ी ऐ ना, ओह् शुद्ध रक्खे। धी आखदे बुद्धि। जेह्ड़ी साढ़ी बुद्धि ऐ, सूर्य देवता कोला मंगे दा कि सूर्य देवता, तेरा त्रौनें लोकें च प्रकाश ऐ, जि'यां तेरा तेज ऐ, तेरे तेजै अग्गै कुतै न्हेरा नेईं टिकदा। इ'यै लेई चैंचल तेजवान मेरी बुद्धि बनी जा, मेरे अग्गै कुतै न्हेरा नेईं र'वै। केइयें लोकें पढ़े दा होंदा, जिसलै कल्ले डर लग्गन लगा ते लेई पौंदे, "ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य।" पढ़न लेई पौंदे भी मत डर चुक्की जा। मंत्र पढ़ने कन्नै डर चुक्की जंदा, लेकिन जब हम इस गहराई तक पहुंच जाएं कि हमारी बुद्धि सूरज के समान तेजवान है, तेजवती है, उस समय दुनिया के डर ही खत्म हो जाते। भगवान बुद्धि बदली ओड़दे कुसै दी। संत महात्मा दी कुसै कन्नै लड़ाई लग्गै, कोई कदें कुसै महात्मा गी मारै, महात्मा बदले च कुहाड़ियां तलवारां नेईं चलांदे। जि'यां मंसूर गी सूली पर चाढ़ेआ, ईसा गी बड्ढेआ, ईसा गी किल्ल चुब्भे सारी जिंदू गी। उ'नें एह् निं आखेआ कि भगवान इ'नेंगी मारी ओड़ो, उ'नें आखेआ, "भगवान, इं'दी बुद्धि बिगड़ी गेदी ऐ, तुस किरपा करो ते इं'दी बुद्धि शुद्ध होऐ।" भगवान ने केह् कीता? सारे लोकें गी बाहर कड्ढी ओड़ेआ, अपने आप गे उठी। कल्ला कृष्ण ते कल्ली पूतना रेही। पूतना ने फटोफट उसी चुक्केआ जागतै ते गोदी पाई लेआ। मन्नेआ दुद्ध पलैन गेई दी ही, पर उसी चाऽ बड़ा हा जागतै कन्नै मिलने दा। जिसलै उसी गोदी पाया, गोदी पौंदे गै निमीलितेक्षणा चराचरात्मा, जेह्ड़ा चर ते अचर दे विच रौह्ने आह्ला परमेश्वर ऐ, उन्नै अक्खां मीटी लेइयां। की मीटियां अक्खां? डरदे थोड़े मीटियां, इसलेई मीटियां कुतै बाक बी निं निकली आवै परानी। गड्डी च निं बैठे दे होए ते दिखचै एह् बैठे दा मामा कोल खड़ोते दा, ते इ'यां जानी झूटे लैन लगी पौने आं ते में सेई गेदा। सुत्ते दे निं ऐ, पर अक्खां निं सामनै करा दे अस। जिसलै अक्खां सामनै होई जान ते फिर शर्मा पेई गै जंदी। भगवान ने अक्खां मीटी लेइयां, जां कोई परानी गल्ल चेतै करा दा होना भगवान, कि तुगी में दिक्खेआ कदूं हा, तेरे कन्नै मेरा सरबंध बने दे किन्ना चिर होआ, चेतै करा दे होने। पूतना ने फटोफट उसी छाती उप्पर, ढिड्डा पर लटाया, लम्मी पेई ते कृष्ण गी लटाइयै दुद्ध पलै दी ही। जियां भगवान ने स्तन मुंहै च पाया, जां ते उसी भुक्ख लग्गी दी ही बड़ी, ते जां ओह् दस्सन लगा तमाशा। अक्खियां मीटे दे गै ऐसी मजूची लाई, इ'यां जोरियै घुट्ट भरेआ, बस घुट्ट भरदे गै, पूतना दे दुद्ध होंदा तां ते औंदा, अंदरै दा ओह्दे प्राण खचोन लगे। पूतना जोरी जोरी आखै, "सा मुञ्च मुञ्चालमिति प्रभाषिणी निष्पीड्यमानाखिल जीव मर्मणि। बिभृत्य नेत्रे चरणौ मुहुरुजु प्रस्विन्न गात्रा क्षिपति रुरोद।" पूतना आखै, "मी छोड़ी ओड़, मिगी छोड़ी ओड़", पर छोड़दा? जे कुसै गी शकार घस्सै चढ़ी जा। अज्ज कृष्ण भगवान गी परानी मां लब्भी गेई, दुद्ध पलैने आह्ली, अज्ज ओह् छोड़दा हा? इत्थै केईं दुद्ध छड़ाने दे यत्न करदे, कोई गोहा लांदा, कोई किश लांदा, पर जेह्ड़े कृष्ण भगवान दे अनुयायी जागत न, ओह् भामें गोहा छोड़ियै मर्चां छापो, कदें निं छोड़दे। भगवान दुद्ध निं छोड़दे, प्राण खचोन लगे। पूतना ने फटोफट विकलांग रूप बनाया, ऐसा विकराल रूप बनाया, उसी लेइयै ते गासै पर उड्डी गेई। सारे लोकें दिक्खी लेआ ते पूतना कृष्ण गी चुक्कियै लेई गेई। बड़ा दुख होया सारें गी। भगवान ने उप्पर जाइयै घुट्ट जोरियै भरेआ होना, होर केह् हा। पूतना उप्पर गै मरी गेई। जिसलै ख'ल्ल पेई पूतना, उस बेल्लै बड़ा तमाशा होआ। लोक सारे दिक्खन गे उठी। सारे हमदर्द निं होंदे, तमाशगीर मते होंदे। कुसै बी कम्मै दे बिच, इत्थै बुड्ढा गै मरी जंदा साढ़ा, पुत्तर टिंड कढाई दी, भुंगी बद्धी दी, मूंढे पर चुक्के दा ते जा दे। पर उ'नें पुत्तरें दे कन्नै कन्नै गै ढड्ड परताने आह्ले बी जा दे होंदे। तमाशगीर कन्नै होंदे ना, भी शुक्र ऐ। केइयें चुक्के दा होंदा इस स्हाबै दा, भी पिच्छुआं चौरी झोला दे बुड्ढे मोए दे बी सेक निं लग्गे। ते किश जानियै फिड्डी कराइयै सुट्टने आह्ले होंदे। इत्थें बी तुस बैठे दे ना, मन्नेआ फसी गे, केह् करना हून, बेही ते गे। मनै च सोचेआ होना, "चल यार, तमाशा दिक्खी औचै 2 मिंट।" पर बड़ा मजा ऐ, जेह्ड़ा तमाशा दिक्खन जंदा, ओह् आपूं तमाशा बनी जंदा। कदें-कदें मेरी कम्युनिस्ट नेचर होंदी ही, जिसलै कुतै कथा कीर्तन होना ते में मौजू डुआना। ओह् मी केह् पता, में आपूं तमाशा बनी जाना ते लोकें गी में आपूं सना करनी कथा। हून लोक चली गे कट्ठे होइयै, दिक्खेआ पूतना दे उप्पर उ'ऐ कृष्ण भगवान बैठे दे नंग मनंगे, दुद्ध पियै दे। उ'नें लोकें पूतना गी जलाया, पर पूतना दे शरीर च इन्नी सुगंध आवै दी ही, उंदा मन निं करै छोड़ियै जाने। मुनि सुखदेव जी आखदे, "राजा, उस कृष्ण गी छोड़ियै कोई कुत्थें जा मड़ा? अहो वकीयं स्तनकालकूटं जिघांसयापाय यदप्यसाध्वी। लेभे गतिं धात्र्युचितां प्रपेदे कं वा दयालुं शरणं व्रजेम। आखदे, उस कृष्ण गी छोड़ियै कोह्दी शरण च जाना, जेह्ड़ा जैह्र पलैने आह्लें गी बी मुक्ति दिंदा होऐ? राजे ने पुच्छेआ, "महाराज, जैह्रा पर भगवान खुश होंदा होना?" आखदे, "नेईं, जे कोई पूतना हट्टी जैह्र पलै ते तां कोई डर नेईं।" पूतना हट्टी कनेही? पूतना दी पिछले जन्मै दी गल्ल सनांदे गुरु जी कि पूतना राजे बलि दी कुड़ी ही, बड़ी जुआन ही। कुतै उंदे राजे बलि गी छलने लेई भगवान बामन आई गे। जिसलै बामन दा रूप दिक्खेआ ते पूतना दा मन कीता, "कदें पुत्तर मिगी थ्होऐ, में इसी छाती पर ब्हालियै दुद्ध पलां।" जेह्ड़ी ओह् सोच कीती छाती पर ब्हालियै पलैने आह्ली, इस्सै सोचै दे बिच दम निकली गेआ। भगवान ने मन ही मन वरदान दिया था, अगले जन्म में वही रत्नावली राजा बलि की लड़की पूतना बनती और वह वामन भगवान कृष्ण बनते। जेह्ड़ा उ'नेंगी दित्ते दा वरदान हा, ओह् पूरा होआ। बोलो श्री राम जय राम जय जय राम। पानी लो। बोलो श्री राम जय राम जय जय राम। यहाँ लोटा दे। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल राधा। जिसलै पूतना मरी गेई, कंस गी मता फिकर होई गेआ कि हून एह् कृष्ण मरोने जोड़ा नेईं, उसी मारने लेई बड़े यत्न करने। कदें तृणावर्त भेजेआ, कदें शकटासुर भेजेआ। जिसी भेजना भी मारी आओ, उन्नै मरोइयै औना। मुनि सुखदेव जी आखदे, भगवान बल्लें बल्लें कसूतड़ियां मारने जोड़े बनी पे। इ'यां रिड़कदे जाना जि'यां जागत हत्थें पैरें भार टुरदे। जिसलै ओह् कसूतड़ियां मारन लगे, गोपियें दे घरें जाना, कुसै दी चीज चुक्की आह्ननी, कुसै गी तंग करना। गोपियां आखन, "जशोदा, जेह्ड़ा तेरा जागत ऐ, तंग बड़ा करदा।" जशोदा आखेआ, "मेरे जागतै तुसें केह् तंगी देनी?" जशोदा मन्नै नेईं। ओह् केह् आखदे? वत्सान् मुञ्चन् क्वचित् समये क्रोश सञ्जात हास। मर्कान् भोक्ष्यन् दधिपयास्तेय भाण्डं भिनत्ति। द्रव्यालाभे स गृहे कुपितो यात्युत्क्रोश्य तोकान्। कदें बच्छू खोलदा, कदें मक्खन चोरी करी लैंदा, कदें कुसै चाल्ली परेशान करदा असें। जशोदा, तू इसी सांभियै रक्खेआ कर। जशोदा कुछ दुखी पौंदी सुनियै, पर खुशी ही कि मेरा पुत्तर जे शतान ऐ ते खरा। इक दिन भगवान ने कुतै मिट्टी खाद्धी होनी। अजें निक्के सारे बच्चे ते हैन, कोई लंगोटी नहीं लाई दी, कोई कुर्ता नहीं, कोई किश नहीं। जिस बेल्लै मिट्टी दा टुक्कर मुंहै च पाया, कुसै गोपी ने जाई सनाया, "जशोदा, एह् जेह्ड़ा कृष्ण ऐ ना, इन्नै मिट्टी खाद्धी।" जशोदा दौड़दी आई, कृष्ण गी कन्नै दा पकड़ेआ, उसी पुछदी, "तू मिट्टी खाद्धी?" भगवान बल्लें जी आखदे, "मां, नाहं भक्षितवानम्ब सर्वे मिथ्यावशंसिनः। यदि सत्यगिरास्तर्हि समक्षं पश्य मे मुखम्।" आखदे, "मां, मैं मिट्टी नहीं खाद्धी, एह् सारियां झूठ बोला दियां। जे मैं मिट्टी खाद्धी होऐ तां तू मेरा मुंह दिक्खी लै।" जशोदा इक हत्थ कन्नै गी पाए दा ते आखदी, "खोल मुंह।" भगवान ने मुंह कैदा खोलेआ, मुंहै दे विच मिट्टी नहीं, उत्थे बड़ा किश हा। वहां सूरज, चंद्रमा, पहाड़, नदियां, नाले, सारा किश, इ'यां टैलीविजन दा निक्का हारा शीशा होंदा ना, ते सारा किश ओह्दे विच आई जंदा। इ'यां गै उ'नें सारा कुछ दस्सी ओड़ेआ। जशोदा दुखी होइयै छोड़ी ओड़दी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की। जिसलै उ'नें मुंह बंद करी ओड़ेआ, जशोदा गी परतियै चेता भुल्ली गेआ, केह् हा केह् नेईं। माया च फसे दे जीवें गी इन्ना ओह्दा ख्याल गै कुत्थै रौंह्दा? जे कोई माया च रुज्झी गै गेदा, उसी ओह्दा ख्याल आई निं सकदा। जे कदें आवै बी ख्याल ओह्दा, इ'यां थोह्ड़ा चिर औंदा। में गल्ल सनाना, कंबलै च सूई चुब्भनी। कोई कंबलै च सूई चुब्भै, इन्ना चिर मोरी रौंह्दी जिन्ना चिर सूई बिच होऐ। जिस बेल्लै सूई बाह्र गेई नी ते मोरी गुआची नी। असें लोकें गी थोह्ड़ा चिर ओह्दी महिमा दा ख्याल रौंह्दा। इत्थै बैठे दे आं घड़ी भर, चलो थोह्ड़ा जेहा ख्याल ऐ। जिसलै इत्थूं दा उट्ठियै होर कुतै चली गे, फिर कुत्थै ख्याल रौह्ना? इक दिन जशोदा केह् करदी, एकदा गृहदासीषु जशोदा नन्दगेहनी कर्मान्तरनियुक्तासु निरममन्थ स्वयं दधि। इक बारी जशोदा सोचन लगी, गोलियां कम लग्गी दियां न, चलो थोड़ी जेही लस्सी रिड़कियै मक्खन कड्ढी लैन्ने आं। मक्खन की सोचेआ भी जागतै न्हारी करनी ऐ। हून ओह् मक्खन कड्ढने लेई लस्सी रिड़केआ दी ही। भगवान कोल आनियै बेही, आखन, "मां, कनेही गंदी रस्सी पाई दी तूं? मां, मी बिच्चा खाई लै।" जागतें आह्लियां गल्लां। आपूं दुनिया गी जागत बनाए दा ते फिर जागतें आह्लियां गल्लां करा दा। जिसलै ओह् कुछ कुछ तंग करन जशोदा गी, हत्थ पाई ओड़न चाटी च, ओह्दा दपट्टा खिच्चन, जशोदा ने दुखी होइयै उसी चुक्केआ ते दूर छोड़ी आई बाहर। ओह् बचैरी परतियै कम्म लग्गी पेई। भगवान बल्लें बल्लें गे, छैंह्दे छैंह्दे। जित्थें ओह् चग्गरा पेदा हा ना कुतै पराने मक्खनै दा, बेहा मक्खना जेह्दे च, ओह्दे बिच दोए लत्तां पाइयां ते भगवान भांगड़ा मारा दे। जि'यां दिक्खेआ जशोदा ने, उसी बड़ा दुख होआ। जशोदा गेई, जागतै गी पकड़ेआ, ओह्दियां लत्तां पूंजियां। जागतें दी जूठ जाठ घट्ट गै करदे। मते बारी दिक्खने आं, आटा गुन्नियै रक्खे दा होंदा ते जागत खेढदा खेढदा औंदा ते आटे दे बिच आनियै मुत्तरदा। जेह्ड़ी मां ऐ, ओह् बी केह् करदी, बल्लें जी दिक्खेआ बी कोई दिक्खा ते है निं, बल्लें जी त्रांबड़ी परतियै भेठा मारेआ ओह् बिच्चा दा, ते बस सुक्का आटा पाई, "चल फटोफट फुलके पकाई ओड़े।" केईं बारी ते ऐसा होंदा। भगवान क्या करते, माखन की चटूरी से यूं ही निकलते, मां जशोदा ने विचार किया, शरारती को बांध देना चाहिए, इसी बन्नी ओड़ने आं। ते बन्नन कैह्दे कन्नै लगी? मधानी दी रस्सी खोह्ली उ'ऐ घड़ी। रस्सी खोह्लियै जिसलै बन्नै दी ही, इक चट्ठू लेआ उक्खल। उक्खल जेह्ड़ा, ओह्दे दोए सिरे भारे होंदे, बिच्चे दा पतला होंदा। हून जिसलै उसी बन्नन लगी कन्नै, ओह् मधानी दी रस्सी दो पोटे थुड़ी गेई। भगवान ने करूतनी ते पाई दी गै ही, करूतनी दे बिच्चें रस्सी कड्ढी ना। जिसलै ओह्दे कन्नै बन्नै दी ही, नंग मनुंगा कृष्ण, मत्थे गी इ'यां मुगट जेहा लोआए दा उसी। उन्नै सोचेआ, हून खलासी होई, ते कृष्ण उक्खल घसीटदे घसीटदे बाह्रले बेह्ड़े गेआ उठी। कुतै बेह्ड़े दे बिच गै बाह्रें जेही चकानै च दो बूह्टे हे, उं'दा नांऽ हा यमलार्जुन वृक्ष। ओह् बूह्टे इ'यां दोए जुटड़ा हे, कोलो कोली, पर है बक्खरे बक्खरे। भगवान उं'दे बिच्चें जाई लंघे। चट्ठू रेही गेआ रुआरें ते ओह् गे उठी पारें। माड़ी जेही खिच्च कराई, दोए बूह्टे पुट्ठे होई गे। जिसलै बूह्टे पुट्ठे होई गे, ओह्दा केह्ड़ा जोर लग्गा होना? सेही होंदा, एड्डी बड्डी गड्डी होऐ ते एवें निक्का हारा सुकड़ू जेहा ड्राइवर होऐ, उसी पैर निं लग्गन दिंदा, धमाइयै लेई जंदा उसी गड्डी गी। कोई मारी आखेआ, "भाई दिक्ख, किन्ना जोर ला दा ड्राइवर सुआरियां खिच्चने लेई।" ओह् ड्राइवर ऐ ते दुनिया गड्डी ऐ। भगवान जेह्ड़ा ऐ, चालक ऐ ते दुनिया चलनशील ऐ। बस ओह्दी जि'यां मर्जी करदी, उद्धर गै भुआई लैंदा इसी। बल्लें चलाई लै तां उन्नै चलानी, जे तौले चलाई लै तां उन्नै। जिस बेल्लै रुक्ख ढाई ओड़े, रुक्खें बिच्चा दो बंदे निकले। दौनें बंदें बड़े शैल पीले रंगै दे कपड़े पाए दे, बड़ा सुंदर रूप। भगवान गी मत्था टेकेआ तां चली। भगवान गी मत्था टेकियै कुत्थें गे? अपने लोक गी चली गे। उत्थें निक्के निक्के बच्चे होर बी खेढा दे हे दो चार। उ'नें दिक्खेआ भी रुक्ख कृष्ण ने ढाए न ते बंदे बी निकले न बिच्चा। ओह् लोकें सारें गी सनान, पर उं'दी मन्नै कु'न बचैरें दी? गल्ल ते ऐ ते कोई कुसै दी मनदा बी होऐ। जिसलै मनदा गै कक्ख निं ऐ ते फिर गल्ल केह् कीती जा? राजा परीक्षित पुछदे, महाराज, रुक्खें दे बिच बंदे कुत्थों आई गे?